पूरे शहर में अचानक आवाज़ें गूंजने लगी। ये मनादी जैसे आवाज़ें थी और लोग बड़ी तवज्जो से उन्हें सुन रहे थे। मैंने हैरत से अपने साथी से इनके बारे में पूछा। वो एक बुज़ुर्ग जापानी था, 2 बार रिटायर हो चुका था और ज़िंदगी के तीसरे फेज़ में 85 साल की उम्र में टूर गाइड बन गया था। इंसान इस उम्र में जिस्मानी तवानाई को बैठता है, वो भी इस अमल से गुज़र रहा था। हंसता था तो महसूस होता था आखिरी बार हंस रहा है, खामोश होता था तो लगता था शायद अब कभी न बोल सके, और जब चलता था तो हम सब का मुत्तफ़िका फ़ैसला था, हमारा गाइड ये सर्दियाँ नहीं निकाल सकेगा। ताहम मुझे ये मानना होगा, जापान दुनिया का वाहिद मुल्क है जिसमें इंसान जो बूढ़ा होता है वो इतना ही मुतहर्रिक हो जाता है, वो इतना ही काम करता है और इस तहरीक और काम की वजह से इसका बुढ़ापा अच्छा गुजरता है। वो भी इस उम्र में टोक्यो की गलियों में हमारे साथ धक्के का रहा था, जिसमें हमारे बूढ़े कब्र में टांगे लटका कर बैठ जाते हैं और कंबल तक उतारने से इनकार कर देते हैं। मैंने बहरहाल इससे अनाउंसमेंट के बारे में पूछा। इसने अपनी नहीफ आवाज़ में जवाब दिया, जापान में आज भी तमाम शहरों में शाम 5 बजे ऐलान होता है, शाम हो चुकी है, तमाम अच्छे बच्चे अपने अपने घरों को लौट जाएं, वालिदैन से मिले, डिनर करें और वक्त पर सो जाएं। मेरे लिए ये बात हैरान कुन थी। मैंने उससे पूछा, क्या ये ऐलान पूरे जापान में होता है? उसका जवाब था, जी हाँ, और हर शाम 5 बजे होता है। मैंने पूछा, और ये ऐलान कौन करता है? उसका जवाब था, सिटी काउंसिल्स करती है। मेरा अगला सवाल था, क्या नौजवान इस ऐलान पर अमल करते हैं? इसने पुले मुँह से जवाब दिया, हाँ, 90% बच्चे ऐलान के बाद अपने घरों को लौट जाते हैं, वालिदैन को मिलते हैं, खाना खाते हैं और रात 8 बजे सो जाते हैं। मैं हैरत से उसे देखने लगा। ये बात 2023 के आखिर में अजीब महसूस होती है। आज के मॉडर्न दौर में दुनिया में एक ऐसा मुल्क जिसमें बाकायदा लाउड स्पीकर पर ऐलान होता है और ये ऐलान सुनकर 15 साल तक के बच्चे घरों को लौट जाते हैं और वो दुनिया के तरक्की याफ्ता तरीन मुल्कों में शुमार भी होता है। मगर जापान वो मुल्क है। हम इस बार 8 दिन जापान में रहे और हमारे ग्रुप को इन 8 दिनों में शाम के वक्त गलियों, बाज़ारों और शॉपिंग सेंटर्स में एक भी बच्चा दिखाई नहीं दिया। 15 साल तक के बच्चे शाम 5 बजे के बाद अपने घरों को लौट जाते हैं। ये वालिदैन के साथ शॉपिंग और डिनर्स के लिए भी बाहर नहीं निकलते, ताहम वीक एंड पर यह सख्ती नरम हो जाती है। बच्चे वालिदैन के साथ शॉपिंग भी करते हैं और रेस्टोरेंट में डिनर भी। हमने एक पूरा दिन टोक्यो में गुजारा। ये शहर जापान का पुराना दारुल हुकूमत है और अपने टेम्पल्स की वजह से पूरी दुनिया में मशहूर है। इसकी पुरानी पथरीली गलियाँ, वर्ल्ड जापानी स्टाइल की इमारतें, रवायती चाय खाने और जापान के मखसूस लिबास में मलबूस औरतें, ये मनाजिर आपको 1000 साल पीछे ले जाते हैं। ये शहर अपने टेम्पल्स की वजह से पूरे जापान में मुक़द्दस समझा जाता है, लिहाजा यहाँ रोज़ाना लाख के करीब ज़ायरीन और सियाह आते हैं, मगर आपको किसी सड़क, किसी गली में तिनका तक दिखाई नहीं देता। जापान सफाई के मामले में पूरी दुनिया का इमाम है और क्योटो भी इस इमामत का हिस्सा है। हमने क्योटो में बांस के मशहूर जंगल भी देखे। 40-40 फीट ऊंचे बांसों के दरमियान से ट्रेन गुजरती है और इसकी आवाज़ दिल को हिलाकर रख देती है। हमें क्योटो का गोल्डन टेम्पल देखने का इत्तेफाक भी हुआ। पानी की खंदक के दरमियान सोने से बना हुआ एक मंदिर था। लोग इसकी तरफ देखकर हाथ जोड़कर झुके थे और महात्मा से मांगते थे। जापान में 90% टेम्पल्स में दाखिले की फ़ीस है। इस रकम से टेम्पल्स का इंतज़ाम चलता है। हर टेम्पल में फाल निकालने का कदीम सिस्टम भी है। ये एक दिलचस्प तरीका है। दीवार के साथ शेल्फों में रैक्स लगे हैं, इनमें से छुपे हुए कागज़ रखे हैं। मेज़ पर लोहे का जार पड़ा है और इसमें लकड़ी की फीट लंबी डंडियाँ हैं। आप मनी बॉक्स में 100 येन डालें, लोहे के जार को हिलाएं, इसमें से एक डंडी निकालें। डंडी पर एक नंबर लिखा होगा। आप इस नंबर को रैक के साथ मैच करें, अपना कागज़ या कार्ड निकालें और आपका मुक़द्दर आपके हाथ में होगा। जापानी लोग इस फाल पर बहुत यकीन करते हैं। हमने भी फाल निकाली लेकिन मज़ा नहीं आया, क्योंकि कागज़ पर जनरल इन्फॉर्मेशन थी और यह इन्फॉर्मेशन किसी भी शख्स पर पूरी उतर सकती थी। पूरे मुल्क में टेम्पल्स के सामने लोहे के बड़े बड़े ड्रमों में खुशबूदार लकड़ियाँ और अगरबत्तियों का बुरादा जलाया जाता है और लोग हाथों से इसका धुआं अपने जिस्म की तरफ धकेल कर टेम्पल में दाखिल होते हैं। ये लोग वज़ू भी दिलचस्प तरीके से करते हैं।
ٹیمپلز کے سامنے پانی کے حوض ہوتے ہیں، ان میں بانس کے لمبے سے پوے ہوتے ہیں۔ یہ پوے ہمارے چائے کے پووں کی طرح ہوتے ہیں، لیکن ان کی ہاتھ میں پکڑنے والی ڈنڈیاں لمبی ہوتی ہے۔ یہ لوگ پووں کے ذریعے حوض سے پانی نکالتے ہیں، ہاتھ دھوتے ہیں اور اس کے بعد دعا کرتے ہیں۔ ٹیمپل کے سامنے پرانی اشیاء کی مارکیٹیں بھی لگتی ہیں، آپ وہاں سے سونیئرز خرید سکتے ہیں۔ جاپان میں پورے ملک میں ریٹس فکس ہوتے ہیں اور کسی قسم کا باؤ ٹاؤ نہیں ہوتا۔ دکاندار اشیاء پر لگی چٹ کے مطابق رقم لے گا اور بس دوسرا آپ کوئی چیز ایئرپورٹ سے لیں یا پھر کسی دور دراز گاؤں سے، دونوں کا ریٹ ایک ہوگا۔ مقام اور فاصلے کی تبدیلی سے نرخ تبدیل نہیں ہوتے۔ جاپان میں 4 عادتیں کامن ہیں۔ 99% جاپانی ایماندار ہے، یہ جھوٹ بولیں گے اور نہ آپ سے فراڈ کریں گے۔ وقت کے انتہائی پابند ہوں گے، یہ اگر کسی آفت یا ایکسیڈنٹ کی وجہ سے لیٹ ہو جائے تو شدید ڈپریشن میں چلے جاتے ہیں اور باقاعدہ اونچی آواز میں رونا شروع کر دیتے ہیں۔ انتہائی درجے کے عاجز اور منکسر المزاج ہے۔ آپ کسی سے راستہ پوچھ لیں، وہ کام چھوڑ کر آپ کی رہنمائی کرے گا اور اگر اسے معلوم نہیں ہوگا تو ہاتھ جوڑ کر آپ کے سامنے جھک کر اتنی بار معذرت کرے گا کہ آپ شرمندہ ہو جائیں گے۔ یہ لوگ دوسروں کو شرمندہ بھی نہیں کرتے۔ ہمارے ایک دوست ایئرپورٹ پر غلطی سے خواتین کے واش روم میں چلے گئے۔ وہ خواتین کے درمیان اکیلے مرد تھے۔ وہ تازہ جاپان اترے تھے۔ انہیں محسوس ہوا شاید جاپان میں عورتوں اور مردوں کے واش رومز کامن ہوتے ہیں، لہٰذا وہ ہاتھ دھو کر سکھا کر باہر آ گئے، مگر کسی خاتون نے انہیں ان کی غلطی کا احساس دلایا اور نہ شرمندہ کیا۔ انہیں باہر آ کر اپنی حماقت کا اندازہ ہوا تو وہ شرمندہ ہو گئے۔ اور چوتھی چیز، کوئی جاپانی گندا نہیں ہو سکتا۔ یہ فروٹ کھائیں گے تو ان کے چھلکے اور گٹلیاں بیگ میں رکھ کر گھر لے جائیں گے۔ یہ لوگ صفائی کے اس لیول پر پہنچ گئے ہیں جہاں حکومت نے شہروں سے ڈسٹ بینز اٹھا لی ہے، چنانچہ آپ کو پورے شہر میں ڈسٹ بین نہیں ملتی اور آپ خالی بوتلیں اور پٹے ہوئے ریپرز اٹھا کر پھرتے رہتے ہیں۔ یہ لوگ پبلک ٹوائلٹس بھی استعمال کے بعد صاف کر کے باہر نکلتے ہیں۔ آپ کو گھروں سے لے کر بسوں اور ٹرینوں کے واش روم بھی انتہائی صاف اور چمکتے ہوئے ملتے ہیں، اور ٹیمپل میں صفائی کا لیول اس سے بھی کہیں آگے ہے۔ جاپان میں حیا بھی حیران کن ہے۔ یورپ اور امریکہ میں عورتوں کا مردوں سے بغل گیر ہونا، ہاتھ پکڑ کر چلنا پھرنا اور سڑکوں پر بوس و کنار عام سی بات ہے، لیکن جاپان میں کسی سڑک، کسی بازار میں آپ کو یہ منظر دکھائی نہیں دیتا۔ خواتین اور مرد خاص فاصلے پر رہتے ہیں، آنکھوں میں آنکھیں ڈالنا بھی معیوب سمجھا جاتا ہے۔ آپ کو ہر جگہ عورتیں کام کرتی دکھائی دیتی ہے۔ پولیس میں بھی خواتین کی تعداد زیادہ ہے، لیکن آپ کو ان کی آنکھوں میں حیا اور سادگی ملے گی۔ پورا ملک فیملی مین ہے۔ لوگ گھروں میں رہنا اور خاندان کے ساتھ وقت گزارنا پسند کرتے ہیں۔ آپ دن رات کسی بھی وقت رہائشی علاقوں میں چلے جائیں، آپ کو وہاں مکمل خاموشی ملے گی۔ کسی بالکونی، کسی دہلیز یا کسی کھڑکی میں کوئی شخص نظر نہیں آئے گا۔ تاہم یہ لوگ ویکینڈز پر اپنے لانز اور سبزیوں کی کیاریوں میں ضرور کام کرتے ہیں۔ گھروں کی صفائی بھی خود کرتے ہیں۔ بچے خود اسکول جاتے ہیں، پیدل یا سائیکل پر جاتے ہیں۔ والدین انہیں گاڑی پر اسکول نہیں چھوڑ سکتے، تاہم چھوٹے بچوں کو والدین قطاروں میں کھڑا کر کے اسکول چھوڑتے ہیں اور واپس لاتے ہیں۔ یہ والدین کمیونٹی سے ہوتے ہیں اور روزانہ تبدیل ہوتے ہیں۔ ان کے نام 1 ماہ پہلے فائنل ہوتے ہیں اور تمام بچوں کے والدین اور اسکول کو ان کی باقاعدہ اطلاع دی جاتی ہے، جبکہ بڑے بچے خود اسکول جاتے ہیں اور واپس آتے ہیں۔ کوئی بچہ یونیفارم کے بغیر اسکول نہیں جا سکتا، اور یہ اگر اسکول کے وقت یا بعد میں کسی مارکیٹ میں دکھائی دے تو پولیس پہنچ جاتی ہے اور اس سے گھومنے پھرنے کی وجہ پوچھتی ہے اور اس کے بعد اسکول کی انتظامیہ کو اطلاع دیتی ہے۔ پارکس اور میوزیمز میں بھی بچے اساتذہ کے بغیر نہیں جا سکتے۔ بچے قطار میں ایک دوسرے کا ہاتھ پکڑ کر چلتے ہیں اور قطار کے شروع اور آخر میں استاد ہوتے ہیں۔